आप जम्मो छोटे बड़े संगवारी मन ला जय जोहार संगवारी हो। स्वागत हे आज के नया व्लॉग में। कइसे हो संगवारी हो? आशा करथों कि सब जन कुशल मंगल स्वस्थ मस्त होहू और हमन भी एकदम मस्त हन। और अभी बिहनिया के बेरा हे संगवारी हो, और आज ना एकदम अजीब से मौसम कर दे हे। कोहरा हरे कि का हरे, मोला समझ नहीं आता। आज के मौसम ह एकदम बादल भी एकदम मौसम खराब कर दे हवे। अभी भी कुछ दिन वैसे ही छुअत हवे, एक कन उगासथे, ओकर बाद फिर बादल आ जाथे, मौसम खराब हो जाथे। अब अभी ना बिहनिया के बेरा हे, तो मैं अभी खाना बनात हों संगवारी हो, दिखात हों आज का बनात हों तेला। अउ आज ना हमन धान मिंजाए बर जाबो, जो भारा रचे रहेन ओला, तो आज मिंजाएंगे। तहाने ओकर बाद ना कल मंडी जाही संगवारी हो, तो मंडी के भी व्लॉग बनाए के कोशिश करहूँ अगर मैं जाहूँ मंडी तो। और आज धान मिंजाए ल जाना हे, तो एदे खाना बनात हन सुबह, ओकर बाद खा पी के हमन जाबो धान मिंजाए बर। ओकर बाद सांझ कुन धान भरना हेबे, ओकर बाद फिर जाही सुबह ले मंडी। मतलब आज सोमवार हरे, ए व्लॉग ह तो कल ही मंगलवार के, अउ मंगलवार के ही मंडी जाही संगवारी हो, 10 तारीख के हमर टोकन कटे हेबे, तो सुबह ले मंडी जाही 10 के। तो मैं अगर जाहूँ मंडी ना तो बिल्कुल बनाहूँ वहाँ के वीडियो। अउ हमर गाँव बड़े गाँव हरे ना, तो बहुत सारा गाँव के रथे संगवारी हो, अलग-अलग दिन रथे का, तो टोकन ह आसपास के छोटे गाँव मन के भी हमरे गाँव में आथे मंडी में। तो चलो दिखाथों ना मैं आज का साग बनात हों, अब्बड़ अकन गोठिया डरे हों। बने रहो अपन व्लॉग में। तो संगवारी हो, मैं बनात हों भांटा मुरई के सब्जी। मही में एकदम, हाँ, एकदम से हवा होवत, एक नंबर दिखा संगवारी हो। धुआं के मारे पता नहीं चलत हेबे एमे कैमरा में। अब्बड़ दिन बाद ना हमन भांटा मुरई के सब्जी बनावत हवन मस्त मही में। कोन कोन ला पसंद हे बताहू। है धुआं के मारे दिखत नहीं है। तो देखो संगवारी हो, एदे उतारे हों तो कुछ इस प्रकार से दिखत, धनिया वनिया डाल डरे हों अउ चिख के तको देख डरे हों, एक नंबर लागे हे। आप मन ला कोन कोन ला पसंद हे बताहू कमेंट करके। मूली सब्जी मही में मोला तो एकदम ज्यादा अच्छा लागथे, मही भांटा अउ मूली के सब्जी मही में। कोन कोन ला आप मन ला अच्छा लगथे बताहू कमेंट करके। ठीक है, चलो बने रहा व्लॉग में। आप मन ला सीधा ना ब्यारा में मिलहूँ मैं, धान मिंजाही तिहाँ। जहूँ त नहीं जहूँ पता नहीं, जहूँ त दिखाहूँ आप मन ला। ठीक है, बने रहा व्लॉग में। तो संगवारी हो, देखो हमन धान भरे बर आ चुके हन अपन खेत में। मेरा भाई, मेरी माँ, मेरा पिताजी। एक का रे राजकुमार, धान भरत हन, अभी शुरुआत करे हन भरे के। कल जाएगा ये मंडी धान हमारा। तो संगवारी हो, हमन ह खेत आ गे हन अभी धान भरे बर, अउ धान मिंजे बर जाहूँ कि कहे रहेंव, त अभी नी मिंजा हन। एला भर के लेगबो, ओकर बाद फिर मिंजवाना हे धान ला। तो चलो आप मन व्लॉग में बने रहो, और चैनल में नया हू तो चैनल बिल्कुल सब्सक्राइब कर लूहू, बेल आइकन ला भी दबा दू, लाइक के बटन ला भी दबा के लाइक कर दूहू, अउ प्यारा प्यारा कमेंट करहू। ठीक है, ये मन कैसे करथे आप? बोलत रबे ततनी देर। हाँ। तो संगवारी हो, बने रहा व्लॉग में, धान भरबो मन ह। ये देखो धान भरात हे संगवारी हो, आधा हो गए हे और ट्राली ह पूरा भरने वाला हे। अउ मैं ह बैठ के वीडियो बनावत हों एकर। ये देखो, तो चलो बने रहो अपन व्लॉग में। काली जाही मंडी हमर धान ह। संगवारी हो, दूसरा ट्राली आ गे हवे। अब धान बचे तेला भर के लेगबो दूसरा ट्राली में। चलो चलो, जल्दी जल्दी करो। चलो गाइस, चलो। मिल गए, अब पापा अलग हो जाएंगे। मैं जाना चाहिए। हाँ, और हाथे। हेलो गाइस, है ना? लेना, थक गए। मोटू है। भरना। अब भरना कह दी। संगवारी हो, धान भरत हन, देरी हो गे हे हमन ला। ये दे तोपत हे, भरा गे धान ह। रात हो गे, रात। कैसे धरत हस? ये मोर भाई चढ़े हे ट्राली में। तोपत हे ला। सुबह ल मंडी जही काली। हमें हाथ दे हम। तीर रे, तीर, अउ तीर, अउ जाही। मम्मी पापा मन ए डहर हे, ये देखो। पापा तीर। बड़ा अंधियार हो गे धान बनत ले। सुबह ल जही ना मंडी तेकर सेती। यहाँ हमन ना बियारा म हावन, अउ ये दे फूटू फूटे हेवे। मोला ना ये दे फूटू मिलिस हे। हमार बियारा म फूटे हेवे। बने निकाल ना हो। हाँ, मोला नहीं निकालन। पेरा फूटू हरे संग पेरा फूटू हरे, इही करे दे, पेरा मन हावे ना, ये दे। तो खतम हो गए, लेकिन ठंड में भी ये दे फूटे हे। फूटे हे। ठंडी में फूटू फूटे हे। ये वो टोट डरे। ये देखो, कौन कौन ला फूटू पसंद हे, बताहू कमेंट करके। हमन ला बहुत पसंद हे। ये हाथ देख। वहाँ कर बैठे रहे हूँ नहीं, ट्राली के नीचे में। हाँ। तो देख परे हूँ। या। देखे हो, ऐसे ओदे कर बैठे रहे ना, मन संगवारी हो। अउ ऐसे लगथे सांप के मुड़ी हरे, ऐसे टाइप के लगत रही। देखे हो तो इतना कन कैसे निकले, देखे हो आँख संगवारी हो, फूटू। हाँ। ये दे। हाँ दे, टोर तो डरे सब ला वहा दे। ए मन ह थोड़ा ए छिदरा गे पहिली के। ले अउ होही त खोज डर। कन्हो करा। तो ये दे फूटू हो गे, देखा कतना कन होइस। इतना कन हो गे भैया, एक पाव। तो संगवारी हो, ए हरे हमर गांव के मंडी, अउ वीडियो ह 10 तारीख के हरे, दिन मंगलवार के। अउ हमर धान बचे हे, देख सकथव, बाकी सब झन के धान ह बोरा में भरा चुके हे। तो कुछ कुछ समस्या हो गे रिहिस हे, जेकर वजह से हमन ला बोरा नइ मिल पाए रिहिस संगवारी हो। तो हमन भी ना फंस गे रहेन, धान मिंजा के तुरंत लाए हन। वे देखो, ये सामने तरफ हरे मंडी के, हमर गांव के, अउ हमर धान ह पीछे साइड उलदाए रिहिस हवे, वैरायटी हिसाब से उलदत रिहिस हवे। तो संगवारी हो, ये देखो, ट्राली देखा तो उही में हमन धान तुरंत मिंजा के लाए रहेन। वे देखो, यहाँ पास उलदत भी हे। तो संगवारी हो, हमन आधा धान ला भरे हवन, ओकर बाद फिर ना भरैया लगा रहे हवन, जल्दी भरा जाही, कांटा वगैरह जल्दी हो जाही करके। तो फिर फाइनली बहुत मुश्किल के बाद हमर धान ह बिक गे हे। अउ मुश्किल के बिना तो कोई काम हो ही नहीं सके संगवारी हो। तो जैसे भी रहिस हे बिक गे हवे। तो कैसे लगिस वीडियो बताहू कमेंट करके। मिलबो नया वीडियो के साथ।